तो छीट देला जी बहुत बढ़िया कहला, लेकिन वो कहा ना बेटा हाँ बाबूजी कि खाद जो बा वो अपना खेत के जगह दूसरा के खेत में छीट दे। दूसरा के हाँ बेटा, हमारा कब तक तू सुधरबा कबे बेटा? सुधर जाए। कब सुधरबा? सुधर जाए बाबूजी। दूसरा के माटी कोड़ के लाली से रोटी भर के हई सयारम गइले ना रे ये बिलाई कहाँ बोलती है रे? माने अभी हमार काम रह गइल बा, बिलाई कहाँ बोलती है, कुकुर कहाँ बोलता है, पता करी रे पे इतना काम के लोट बा। तो भड़कत का बाड़े काम कर, ठीक बा, लेकर के घर में आओ। ठीक बा।